जब तो बहुत स्वाद लगी थी। सुमनी, वो ले ले बेटा, बैग रखा है, ले देती हूँ तेरी। नहीं, ये मेरे जेठ की बेटी है बे। मैं यहाँ आई हूँ इसकी बुआ जी के घर पे, सोरखी गांव है। और यहाँ पे बान है, खाना दे रखा है, तो उसकी दिखाऊंगी मैं सारी आप लोगों को। जिसकी जो है पहचान लेना बे, कोई तो पहचानेगा पपड़िया। हेलो कर देना। बान आपने दे रखे है ना? हाँ। हाँ, इसके घर पे बान है बे, या बहू है। हाँ, और या है, या गुड्डी, ये दिल्ली देखी होगी बे, मेरी ननद की छोरी है। हैं? इसके भतीजे की शादी है, आज शादी में आ रहे हैं हम। और ये बे देख लो, हाँ, ये सारी बैठी बे, आप अपनी पहचान लियो। देखो खाना बन रहा है यहाँ चूल्हे पे। बान दे रखा, बान का खाना अपने आप ही बनाते हैं गांव में। देख लो, सब चूल्हे पर लगी हुई सारी। देख लो बे, अरे मेरी बुआ बे। हाँ। अरे ये बुआ ने दिखा दो। बुआ देख ले बेबे। है ना? अरे ये बुआ भाई। हाँ, ये हमारी ननद की भी ननद है। हैं? अरे ये मेरी छोटी बहन है। हाँ। ये शशि मैडम बैठी है। हैं? ये भाणजी। अरे ये बड़ी बहन। हाँ। अरे ये एक और भाभी। हाँ, राम राम कर लो जीजी सारिया ने। राम राम बेबे। कुकड़ी तो लाग रही बेबे। हाँ। दिखा दे जीजी आग बाल के फूकणी तो। देख लो बे, चूल्हा में से आग जलावे हैं। कितनी लग रही है? हैं? जो ना देखे उन्हें तो फिर बतानी पड़े है ना, जो अपने हरियाणी उन्हें तो पता है कि फूकणी से फूक लगे है। ना, बहुत से ऐसे हैं जिसने ना पता। हैं? ना, बहुत से पता। भाई, म्हारी देख लो, चिमटा फूकणी। हाँ, हाँ। हाँ, देखो, गाँव में ऐसे चिमटा होता है। हाँ, दिल्ली में भी है, हमने तो पता है। हाँ, सुंदर सुंदर बहू लग रही है हमारी सारी। ये सब खाने पे आई है वे, बान का खाना है। ये लग रही वे सब। झंडे पे टांग रखा है। हैं? डंडे पे फोन टांग रखा है, देख लो। ये बच्चे लगे हुए हैं वे। हैं? हाँ। ये देख लो बे, किस तरह मजे ले रही हैं खाने के। देख लो, अपने यूं बैठा के खुआवे आराम से। दिखाओ भैया। ये भतीजी है मेरे तीन। हाँ। बेटी है, ससुर की लड़की, ससुर की लड़की है ये। देख लियो, सबकी आ जाएगी बेटा।